यूपी बिहार चैनल में आप लोगन के स्वागत बा। जैसे कि आप सब जानत तानी भोजपुरी से संबंधित कौनो भी वीडियो रहेला रउआ लोगन के पास हम तुरंत लेके आइले। जैसे कि बता दी कि दबंग सुपरस्टार खेसारी लाल जी के एगो बहुत बेहतरीन वीडियो शूट हो रहल बा। आप लोग यहाँ दिखाई देत हुई आप लोगन के बहुत बेहतरीन वीडियो शूट हो रहल बा। आप लोगन के बता दी कि गाना के नाम का हो परदेसिया। जी हाँ, आप लोग ये गाना सुनले होगा अमिताभ बच्चन जी के परदेसिया सॉन्ग। तो वही मॉडल ये गाना शूट हो रहा बा। इससे पहले काफ़ी ज़्यादा एक गाना खेसारी लाल जी के मार्केट में बहुत ज़्यादा धूम मचौले रहे अपनी तो जैसे तैसे, वो हिंदी मॉडल है, ये हिंदी से कई गुना बेटर बा। तो आप लोगन के बता दें कि अभी तक तो एक रिलीज डेट नहीं के पता चलल, अभी तक तो एक वीडियो हो रहा बा शूट, कुछ फुटेज मिलल बा। और जैसे ही हमरा के पता चली ये वीडियो कब लॉन्च हुई, कौन चैनल पे लॉन्च हुई और के लिख ले बा, अभी तक कुछ भी नहीं के पता चलल। जैसे ही अपडेट मिला था तैसे ही रउआ लोगन के हम अपडेट अपने चैनल के माध्यम से दे दी। तब तक खातिर हमारे चैनल के सब्सक्राइब करी यूपी बिहार। जी हाँ, यूपी बिहार के कोनो भी खबर होखे और भोजपुरी इंडस्ट्री कोनो भी खबर होखे रउआ लोगन के अपने चैनल के माध्यम से तुरंत दे। तब तक खातिर हमारे चैनल के सब्सक्राइब करी।